राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने परमा इग्यारस री बात कहूँ। आ परमा इग्यारस है, 3 सालों हूँ एक बार आवे। ओ इदक मासो लागे, जणो आ परमा इग्यारस आवे। तो मैं इण परमा इग्यारस री बात कहूँ, तो आप ध्यान हूँ हुणजो और हमें मैं आ बात हरू करूँ। एक नगरी रे मांय एक ब्राह्मण न ब्राह्मणी रेवता। ब्राह्मण ब्राह्मणी रेता जको आपरे धर्म पुण्य करता, दान पुण्य करता न आपरे रेवता। रेवता रेवता कई है के उंवारे कई है के पूरो नी पड़े। वो ब्राह्मण जी कमावे, जको एक दिन ब्राह्मणी ने कह्यो के इतो कमाऊं तो ही आपां रे पूरो पड़े नी, एक दिन मजूरी आवे, दूजोड़े दिन मजूरी आवे ही कोनी। जको के मैं इयो करूं के बारे जाऊं, खावण कमावण ने, बारे परदेसां में कमावण ने जाऊं, क्योंकि आपां रे पूरो पड़े ही कोनी, इन की बचे ही कोनी। जण बामणी कह्यो के थे परदेसां में कमावण ने मती जावो। के क्यों? के क्यों कहूँ, आपां रे घर री मजूरी बत्ती है और कई ठा आपां ने आगले पौर ही कोई दोष लागोड़ो हेवे, अर आपां रे कोई कमाई नी हेवे, तो इण बारू आपां रे बारे नी जावणो, ने जेड़ी होवे उण में ही सबर करो। जणा ब्राह्मण है जको ब्राह्मणी रो कहणो मान्यो, अन आणो कर दियो बारे जावणो, ने आपरे दोई जणा बे रेवे। जेड़ी मजूरी आवे, जेड़ी मजूरी करे ने आपरे दोई जणा बैठा। इयो करतो करतो एक दिन कई हियो के उंवारे घरे ऋषि महाराज आया। जणा दोई जणा राजी हिया, ऋषि महाराज रे आसण लगायो और दोई जणा पगे लागा। दोई जणा पगे लागा, प्रणाम करिया। ऋषि महाराज जी एकदम राजी हिया और पछे जको एड़ो फूटरो भोजन बणायो और भोजन बणा ने ऋषि महाराज ने जिमाया। हमें ऋषि महाराज ने हकरो भोजन जिमायो ने हकरी सेवा करी, जको ऋषि महाराज एड़ा राजी हिया। राजी हिया जणो ऋषि महाराज कई कियो के भाई मैं थाने एक बात बताऊं। जणो कह्यो के ऋषि महाराज मने बात बताओ, के मैं कद रा ही मन रे में विचार करां और मारे कोई पूरो पड़े नी, मैं मजूरी एक दिन आवे ने एक दिन नी आवे, ने मैं तो कांटा खाया होगा। म्हां के इतो कमावां, दोई जणी लुगाई कमावां, पण मारे घर में बरगत हेवे ही कोनी। कोई बरगत नी हेवे, कोई चीज रो मारे तो कोई बचत हेवे ही नी। जणो ऋषि महाराज कह्यो के भाई देखो के काले है परमा इग्यारस। परमा इग्यारस है जको आ 3 साल हूँ एक इग्यारस आया करे, इदक मासो हेवे जणो। जको थे इण इग्यारस रो व्रत करो, थारे कोई भूले पोंत रे पाप हियोड़ो होई, तो हेंग दुख थारे दूर हे जाई। और विष्णु भगवान हेंग थारे हावळ करी, अने काले थे दोई जणा इग्यारस रो व्रत करो। जण वा वे आपरे दोई जणा इग्यारस करी और इग्यारस रो व्रत करियो। अन थोड़ाक दिन हिया, अने उंवारे ब्राह्मण ने अन ब्राह्मणी रे तो दुख दूर हियो, जको घर में घणो ही हियो। घर में इतो हियो के विष्णु भगवान उंवारे हामी जोयो जको आगो दियो पाछो पड़े, उंवारे घर में घणो ही हियो। अन धन, धन रा भंडार भरिया और पूरी झूंपड़ी ही जको उंवारे होने रूपे रा महल होगा। जणो इयो करतो करतो कह्यो के भाई के इण बामण ने हेंग मिनख के एड़ो कई हियो, जणो के जान बूझ्यो के महाराज थारे कई हियो, होने रूपा रा महल हेगा न कई बात है? जणो कह्यो भाई मैं तो परमा एकादशी रो व्रत करियो, जको सब मारे विष्णु भगवान दुख दूर कर दियो, ने भगवान मने तूठिया विष्णु भगवान। तो उण बामण ने और बामणी ने तूठा जेड़ा सकळ ने तूठजो और रूठा जेड़ा किने मती रूठजो। तो सा आ मारे परमा एकादशी री बात पूरी हुई। और आप कोई पहली बार मारे वीडियो देखो, पहली बार मारी बातों हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो और धन्यवाद।